हाँ वाजिद भाई शुमे लाख मिन्नत और यासर भाई शुमा तीनों चुना शरफ बख्शा था मेहरबानी वजह तेरी दावत देंगे Olga हाँ जब्बार भाई einen Moment eine Video machen Video machen. willst du etwas sagen in YouTube Bin ich so Ja? witzelig so. alles gut Hi sagen nur Hi sagen Dann so. Hi. हाय कुछ कहे शबीर भाई कुछ शबीर भाई लग गया था भाई जर्मनी को मत टेट गप्पे डच जर्मनी अरे शबीर भाई वाजिद भाई Olga Tutun şu bereit ist du हो गया बिल komm probieren ein bisschen ja ओके अरे दब सूची